गवैया के बा नु तो श्रोता सुनवैया के बा ए बबुआ मनोज दोस्त के कराबा दोस्त बा समय के समय के दोस्त बा नु गायक नु लेखक नु श्रोता दोषी के बा। देखिए हमार गीत कि नहीं दोस्त कोनो गायक गवैया के बा सारा दोस्त है बाबूजी समैया के बाद। भगवान जी का चाहत रहे कहल हमारा के 500 रुपया पुरस्कार अनिकेत बबुआ जन अभियंता जी के शिष्य बाड़न और 500 रुपया पुरस्कार देनी अनिकेत के पापा जी इहो के हमारे खानदान से है रौरा है नु गुरु जी दरोगा जी दुबे हमन हमें नु अरे और लड़का हमारा के फुहर बोलला होने से हम कहले कि देख तारा पापा ला कह दे बबुआ तब बोला जाई लेके जाए तो का लड़का है सब तरे जरा संग बड़े सोकर पक्ष नाली है सर। हाँ हाँ जी कि नहीं दोस्त कोनो अगवैया के बाद सारा दोस्त है अजय बाबू अरे समैया बाबू बाबू हो अल्ले रहा हम खड़ा कर दे तनी बेस उठा दी जमाना बदल गई गाना बदल गई पूर्वी निर्गुण के गवैया अब निखन रह गई बड़लो बड़े तुमकर गाना सुनने वाला केहू नहीं है सर कोकिला पुलिस राय जे बड़े डोरीगंज प्रोग्राम कर कम हो गई भरत शर्मा प्रोग्राम कर कम हो गई मुन्ना सिंह देव कुमार सिंह जियालाल ठाकुर ये लोग के प्रोग्राम कम हो गई कहे से कि सुर में गाना गावते हैं केहू श्रोता नहीं खे ढूंढी में पानी ओले लागी हमारे चेला गौले बड़े तो जनी हजे जवानी तहर चढ़े लागी उनकर मार्केट खूब बढ़िया भइल बा का है जमाना ना समय हो ये समय हो ए अरे बदलल जमाना बदल गइल गाना केहू कुछ गावत केहू पर से नहीं माना बिना ताल के मत डाल हिलावा धन सोना धन केहू कुछ गावत है बाबू केहू माना करे वाला नहीं ना कि नहीं दोस्त कोनो अरे गीत गवनैया खेबा ये आज हम लोग जौन गावत नहीं ये हमार गावल ना हो स्वर्गीय वीरेंद्र सिंह 1983 साल में लय के गौले ले कलकत्ता में गायत्री बाबा संग दुगोला रहे डालीगंज में वो घड़ी से लय हमारा जहन में बा कि नहीं दोस्त कोनो श्रोता सुनवैया में बा दोस्त है बाबूजी समैया में दोस्त है बाबूजी समैया और समय में बदलाव कैसन कृष्ण भगवान कहले बड़े गीता में मैं ही समय हूँ मैं ही जन्म देता हूँ मैं ही मारता भी हूँ। उसी तरह पहले पैंट चढ़ावल जात रहे ऊपर ऊपर चढ़ावल जात रहे हवा सबके बेर चढ़त रहे अब ऊपर चढ़ावल जाता नीचे घिंचाता जले अरार नहीं खे धरत तले घिंचाते रह जाता अरार लोग के चाहे बार समय में बदलाव आयल नु
रहा भाई पहले फाटल पैंट पहन के लोग हितई ना जाए हाँ का होता पैंटा फाटल बा हाँ का होता स्टिकर साटल बा ई का होता करे के पेवन साटल कहल जाता हाँ अब पवन बबुआ हाँ तार पैंटा 12 ठई फाटल बा कतना के ह 12,000 के 12,000 के ह हाँ अब 12 ठई फाटल बताना के 12,000 हाँ 6 ठई फाटल बताना के 6,000 आ 4 ठई फाटल बताना के 4,000 एकरे के समय कहल जाला हाँ यानी समय ऐसा आ गया ए बाबू अरे बढ़िया से बेसी यह नचनिया का मोल है कहाँ करोठ मोट बा बताई पान के पतैया से उठ पिंकी के हाँ पान के पतैयस हाँ गर्दन सोराहियस आए आँख मिर्गायस अरे राम हो राम नाक सुगा के ठोरस आए हाय आ जौना नचनिया के शिकायत करता रहा अरे राम ले ले बड़ा 6 गो 7 गो हम शिकायत ना करबे किन्नर लोग में से एगो गोइल बा के हो तारल में के हो लौंडा हो हम जाते ने किन्नर लोग में कही लौंडा का दो अरे इकर गुरु भाई लौंडा ले ले बड़ा गोर बाबा के करिया उठ रंग लगा हरी बा ए बाबू अरे बढ़िया से आजू बावरे के मोलबा बोलबा जे निमन गावता बैठ के घर में छिलत ओलबा बोलबा सुखनंदन यादव संस्कृति में बोले ले हाँ सुखनंदन यादव संस्कृत में ही बोले ला हाँ बोले नु उनका प्रोग्राम के सुनाता लोग कहते कि जा बर तोर कथा कही है सुंदर से सुंदर गायक जे निमन गावल बैठ के घर में छिलत ओलबा बोलबा कि नहीं दोनों अरे गीत लिखवैया के बा सारा दोस्त ये भैया मनु बाबा तने मने औरी बा बारे लाचारिया हाय कुंवरो कमल बास हो लेवल बढ़ा दी खाली मॉनिटर बॉक्स में सोनू संग दिल बात कहता रे खास एक लेखक कहाँ के है कहाँ के एजे पतार गांव बा रघुनाथपुर का लगवा सिवान में हाँ पतार के हमें सोनू संगदिल जमींदार परिवार के लड़का हवन उनकर लिखल गीत है बारे लाचार आज कुंवर कमल बास हो सोनू संगदिल बात कहता रे खास हो कि नहीं दोस्त आई कमनो अरे गवैया के बा तो से बाबूजी भाई विजेंद्र सिंह जी 1000 रुपए पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार एगो बीरह के गीत गवनी हा